उठी सारे उठी सारिकी सब जेझा कम जेझे व्यस्त टे सका कम दाम सारे गुड्डू ये पाठ पढ़ुची ब्रश गुड्डू ब्रश कर सारी ना हाँ ब्रश कर सारी तार पाठ पढ़ुचु खाईते मागुचु चल खाइबु चल ओई आ आ आ एटी आनिबि ना सेठी जीवु भितर जीवु खाईते बंगलार खाइबु ना एठी खाइबु बापा खाउछन चल खाई दो चल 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 खाई दे पुणे स्कूल टाइम हो जीवो गाधेबु खाई जीवु एबे टिके शॉर्ट जिनस खाई दे ना किसी कहूँ खाइबु बुट मुग आलमंड आउ सेव गोटे काटिची जो मुड़की छेना मुड़की जो ताको 2 पीस देइची चल से खाईदेबु खाई सारा पर हूँ 9टा 9:30 बेलू खाई स्कूल जीव अन्य जिनस चल रुटी खा नने आउ जहाँ खा 9:30 खाई स्कूल जीव खाईदे टिफिन नबु गुड़ा काम चलनी तू खाईदेने मो काम छिड़ सका काम जी गाध पध कर गुड़ा कम रहा तो बापा ये खाईते बसई सका सका समस्ते से खाए सका खाती मुढ़ी मिठा खाऊं टमाटो चटणी ये कर मुढ़ी टमाटो चटणी तर प्रिय गुड्डू तार खाऊे खाईदे तार मनटा सब उड़े तार सब भेराइटी खाद्य हाँ मार्केट खाद्य हाँ ये ताक बुट मुग आलमंड एगुड़ा ताक पसंद नहीं खाना गुड्डू सका उठंता मार्केट पलि आंता बाहर लगा खाली सेगुड़ा सब खाई खुई देके आसता आउ तू कहीं कौचु खाइबिनु मुग बुट आलमंड एबे कहला ना एबे कहला ना एगुड़ा किए चुभे बसी तो मु खोल देछि पूरा आलमंड रो चोपा खोल देछि तू सेरा खाई दे ना किछि ये ता मैडा आलमंड मैडा भाई मिठा तो आगे भल जिनस गुड़ा खाते तू आगे मिठा खाऊ आगे आलमंड खाती बुट मुग खाती भरपूर प्रोटीन बापा तुम 2टा बुट मुग नौ 2टा नी से टमाटो चटणी पकड़ दिए बुट मुग खाए 24 बिस्कुट खाइब ना गुड हो खाइनी मीठा खाऊन गुड़ चीनी पकड़ बुट मुगर गुड़ चीनी गुड़ खाने भल लगे देखुच से सबुदिन ए खाइला बेले बुट मुग यही प्रोब्लेम कर खाइमिनी एठी पके दे ताकू पका ताकू गुड़ा यही हे खाइब कई दिन मन खुशी खाइबन से बुट मुग खाइने खाइने प्रोटीन टे गुड़े दौच ना ना से सबुदिन सकाଳେ प्रोटीन पियंती कारण फिजिकल परिश्रम बहुत होचे ना आ समस्त भी प्रोटीन निहाती जरूरी छोट पिला हूँ वृद्ध हूँ कि यंग हूँ समस्त बॉडी पाई प्रोटीन निहाती आवश्यक रह दे से सब न्यूट्रीलाइट रे प्रोटीन पियंती बिले आसलानी आपुष आ आ आसुन
ମାଡ଼ ଖାଇଥିଲା ଆଜି ତ, କାଲି ମାଡ଼ ଖାଇଲା ମୋ ଭାଇ। ଯାଇକି ଚଢ଼ି ହେଉଛି ଲୁଗା ଉପରେ, ମାଡ଼ ଖାଇବ ନା? ଚାରିଆଡ଼େ ଅପରିଷ୍କାର ହେଇ ବୁଲୁଛି, ବୁଲି ବୁଲି ଆସି ଚଢ଼ି। ତୁ ତ ତଳେ ବସିବୁ, ତୁ ଖାଇ ଦିଆଯିବ। ଶୋଇବୁ ତଳେ ଶୋଇବୁ, ଏ ଲୁଗା ଗାଧି ଉପରେ ଶୋଇବ। ସେ ହେଇଯାଇଛି ହେଇଛି, ଏବେ ଦେଇଦେ। ବାବା ଖାଇସାରିଲେଣି ପରା। ଗଡ଼ିଯିବ ଏଇଠି ଥାଉ। ତୁ ଖାଇନେ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି। ମୁଁ ଯାଉଛି ଅନ୍ୟ କାମ ସାରି ଗାଧୁଆ ପାଧୁଆ କରିବି। ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ତୋ ପାଇଁ ଟିଫିନ୍ ବନେଇବି, ପୁଣି କ'ଣ ଖାଇକି ଯିବୁ ତାକୁ ବନେଇବି, ସବୁ ସରେଇବୁ। ହାଏ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆପଣ ଗୋଟେ ଫ୍ରେଶ୍ ବ୍ଲଗ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ଆପଣମାନେ ସବୁ କେମିତି ଅଛନ୍ତି କୁହନ୍ତୁ? ଆଶା କରି ଭଲରେ ଥିବେ। ମୁଁ ବି ଭଲରେ ଅଛି। ଆଜି ହେଉଛି ବୁଧବାର। ଆଜି ଆଇଁଷ ଫାଇଁଷ ଖିଆଯାଏ। ଆଜି ଆଇଁଷ ଖାଇବା ବାର, ତେଣୁ ଆମ ଘରେ ଆଜି ଚିକେନ୍ ହେବ। ଆମ ଘରେ କ'ଣ, ଗୁଡ଼ୁ ପାଇଁ ଚିକେନ୍ ହେବ। ଗୁଡ଼ୁ ନାଁରେ ଆସିବ, ଆମେ ସବୁ ଖାଇବୁ ଆଉ। ମୁଁ ଟିକେ ଏବେ ପଳେଇ ଆସିଛି ଆମ ଯେଉଁ ଗଢ଼ିଆ ପାଖକୁ, ଘର ଏଇଠି। ଆମେ ପଳେଇ ଆସିଛି ଗଢ଼ିଆ ପାଖକୁ। ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ହେଲା ଗଢ଼ିଆ ପାଖକୁ ପଳେଇ ଆସିଛି। ଗୁଡ଼ୁ ଏଇ ପଳେଇ ଆସିଛି। ଗୁଡ଼ୁ ହଉଛୁ ଆସିଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ଧରିକି। ଗୁଡ଼ୁ ଦେଖିଆ, ତା ହାତରେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଛି, ସେଇଟା ନେଇକି ଆସିଛି। ଏଇ ଯେଉଁ ଗଢ଼ିଆରେ ସବୁ ମାଛ ଛଡ଼ା ହେଇଛି, ସେ ମାଛକୁ ଦବ ଖାଇବାକୁ। ଏଇଟା ଯାଇଥିଲା ଚିକେନ୍ ପାଇଁ। ଚିକେନ୍ରୁ ଯେଉଁ ବାହାରେ ପୁଣ୍ଟି ନା କିସ ନାଡ଼ି ତାକେଇ ଆଣିଛି, ଦବ ମାଛ ଖାଇବାକୁ। ଆଉ ମୁଁ କହିଲି ର ଯିବା 2 ଜଣ ସାଙ୍ଗର। ସେ ଗଢ଼ିଆ ପାଖକୁ ଆସିବ, ଛୋଟ ଛୁଆଟା ତ, ମୁଁ ସେଥିପାଇଁ ତା ସହିତ ଟିକେ ଚାଲି ଆସିଲି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା। ଗୁଡ଼ୁ ଫିଙ୍ଗି ଦେବୁ ନା କେରାଙ୍କ ସେ ଛାଡ଼ିବୁ ନା? କେରାଙ୍କ ସେ ଦିଅନ୍ତି। ରହିଥା ତଳକୁ ବୁଲିକି ଦେଇଦେବୁ, ଯେତିକି ପାଇବୁ ସେତିକି ଦେଇଦେବୁ। ଏଗୁଡ଼ା ଫିଙ୍ଗି ଦେବୁ, ପରଗୁଡ଼ା ବି ଦେଇଦେବୁ। ସିଏ ପର ଆପେ ଆପେ ଖାଇଦେବେ ସବୁ। ହଁ, ମାଛ ଆସିକି ଖାଇବେ। ସେଇଟା ସବୁ ଫିଙ୍ଗି ଦେ। ହାତରେ ଏତେ ଇଏ ନା, ସେ ଫିଙ୍ଗି ଦେ। ସବୁ ମାଛ ଖାଇବେ। ମାଛ ଖାଇକି ବଡ଼ ହେଲା ପରେ ତାକୁ ସବୁ ଆମେ ଖାଇବା। ଚାଲ, ଏ ସାବୁନ ଫାବୁନ ଲଗେଇ ଟିକେ ଗାଧେଇ ପଡ଼, ପରିଷ୍କାର ହେଇକି। ପରିଷ୍କାର ହେଇଗଲୁଣି। କେତେ ବଡ଼ ଗଢ଼ିଆଟେ ଦେଖନ୍ତୁ। ପୁରା ଚାରିଆଡ଼େ ଖାଲି ଗଛ, ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ଗ୍ରୀନେରୀ ଗ୍ରୀନେରୀ। ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଜଙ୍ଗଲ ହେଇଗଲାଣି, ଏଗୁଡ଼ା ସବୁ ସଫା ହବ। ସଫା ହେଲା ପରେ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଫୁଲ ଗଛ ଲଗେଇଦବା। ନେଇ ଗୁଡ଼ୁ, ବାଉଁଶ ଗୁଡ଼ା କାଟିଦେଲେ ସବୁ ଲାଗିବ। ହଁ, ବାଉଁଶ ଗଛ ଗୁଡ଼ା ଏଠି ହଣାଯିବ। କାଇଁ ମାଛ ତ ଆସୁନାହାନ୍ତି ବାବା। ନୂଆ ନୂଆ ରହିଛନ୍ତି, ଜାଣିଛନ୍ତି ନା? ଖାଇବା ଶିଖିନାହାନ୍ତି। ପଡ଼ିନି ଦାନା, ତ ପଡ଼ିନି ଦାନା। ପଡ଼ିଆ ନା, ସେ ଆପେ ଆପେ ଇଏ ହବ। ଦାନାଟା ପକେଇଦବା। ଦାନା ପକେଇଲେ ସେଗୁଡ଼ା ଆସିବ ଉପରକୁ ନା? ଆଉ ବେ ଚାରିଆଡ଼େ ସବୁ ଟିକେ ଟିକେ ଦାନା ପକେଇବୁ, ଅଞ୍ଚଳେ ଅଞ୍ଚଳେ ପକେଇଦେଲା ପରେ ସେ ଆପେ ଆପେ ଭାସିବ। ସେମାନେ ମାଛ କିସ ଭାବିବେ ନା ଉପରେ କିଛି ଗୋଟେ ଭାସୁଛି, ଆସିକି ଖାଇବେ। ଭାବୁଛନ୍ତି ଭାସୁଛନ୍ତି ମାନେ ଖାଇବା ଜିନିଷ ଭାସୁଛି ଆଉ। ଆଚ୍ଛା, ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଖାଇତେ ଆସିବେ, ଖାଇଲେ ଟିକେ ଟିକେ କରିକି ମାସେ 2 ମାସ ଭିତରେ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରିଦେଲେ। ଆମେ କେବେ ଖଡ଼ା ପକେଇବା କଣ? ଖଡ଼ା ଆହୁରି ବର୍ଷେ। ବର୍ଷର ଉଠିଏ ଗୋଟା 2 କିଲୋ ମାଛ। ହଁ, ପକେଇ ସାରିଲା। ଚାଲ ଘରକୁ ଚାଲ। ଏଠି ଛିଡ଼ା ହେନା ଏକୁଟିଆ। ଚାଲ ଘରକୁ ଯିବା। ଚିକେନ୍ ଫିକେନ୍ ଟିକେ ରାନ୍ଧିବା, ଟିକେ ଖାଇବା। ଖାଇକି ଅନ୍ୟାନ୍ୟ ସବୁ କାମ କରିବା ଆଉ। ଚିକେନ୍ ଆଜି ପୁରା ସିମ୍ପୁଲ୍ ଦେଶୀର, ମାନେ ଯେମିତି ଆଳୁ ମସଲା ଦିଆ ହେଇକି ରନ୍ଧାଯାଏ ସେମିତି କରିବି। କିଛି ଆଉ ଏକ୍ସଟ୍ରା କରିବିନି। ନା କିସ କହୁଛୁ ଗୁଡ଼ୁ?
आलू मसला दे झोल करी ना केर कौन रांधि से सिंपल रांधवा आज लेट है सिंपल माने मसला दे कि कषा कषा ने टिके ग्रेवी रखिया खाइबा गरम आलू पड़ियो ना ए सेठी काई कादू होजु एठी जाउनु पाइप पाखरे दुई हो हां हां माछ ना माछ को दे माछ हे टिकल टिकल ये जो करांडे पसिगारी ये आउ किसे सारा तो सेठी कोइ था चल बहुराड़ी एरो शहर का आसली हम दाम सब सारी भात ही सरलानी डालमा बने दीची एबे चिकन रोसे चलते देखो चिकन रोसे चलते कसा बने ये चिकन झोल कर दवा गरम भात खाई दवा चिकन पूरा कषा है आसलानी डोडो देखनी कषा है ना खाइबू ना खाइबुनी आसलानी एथरे आलू भाजिक रखी आलू देदवा जाऊँगी गरम पानी बसदेवी टिके नाक गरम पानी फुटा पानी देदेवी देदेले मांस पूरा रेडी Iya. No. ¿Qué hay acá? ¿Qué me tienes? ¿Qué hay? पूरा पानी फुटगला गैस टा बंद कर दे पानीटा पूरा ये देद कौन दवा पानी पानी टिके टाणी नब टे आलू टाणी नब आउ पानी देदवा ना किसी आउटे पानी दे से आउटे पानी दे बच्चे ना कड़ार देखियो सब टान न पानी टान न आउटे दवा बोलु हां माने ती दे दा ए बेस समय फुटी बन मांस पूरा माने नरम माने टिके मांस टिके खाइ देना सब हजम हो जे गुटा खाइबो गुटा हजम हो गुटा खाइबो आउटा हजम हो देखने खाया नहीं क्या टेस्ट है देखिए गुड गुड कषा काट दे बस बर्तमान खाऊ खाली खा पाटर पसते नहीं टेस्ट खंडे दी खंडे खा दे लंका टिके हे सब ठीक ठाक अछि राग तो कम दे देखिए ठीक कौन है एस पूरा फुटिकी रेडी ये गरम मसला दे दो गोटा मसला देथिनी टे गुंड मसला दे दो बस बंद कर दूजे पूरा रेडी तो तू कसा खाई दे कि कह केमिति खाइम तो देखियो यार अन्याय हबनी ने ओडो ताको चुम तो खाई सारे मत टे दे मो पाट झोल बोला तू खाऊ कषा मो देह पाटर झोल बोच खाइबू तू प्लेट धोइबू
ଏଠି ସଫା କରିବ ଏଠି ପକେଇଲୁଣି ଖାଇକି ସଫା କରିବୁ ହେଲା ରେସ୍ପେକ୍ଟ ଦା ନା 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 ତୁ ଖା ମତେ ଖାଲି ଟିକେ ଦେ ଦେ ଏବେ ଜଲ୍ଦି ପାଟ ଝୁଳ ବୋହି ଏ ଏତେ ଗୋଟେ ନାହିଁ ଟିକେ ଟିକେ ଛୋଟଟେ ଦେ ଛୋଟିଆ ନାହିଁ ଏଠି ସବୁ ବଡ଼ ବଡ଼ କଣ୍ଟା ଦେଇଦେବି କଣ୍ଟା ବାଛିକି ନ ଦଉଛୁ କଣ୍ଟା କଣ୍ଟା ପିସ୍ ନା ତୁ ଖା ଖାଇଦେ